नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय। थ्व त्रिशरण आवने। अहम् इत्थं नामा। अहम् इत्थं नामा। यावज्जीवं। यावज्जीवं। बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। अहम् इत्थं नामा। अहम् इत्थं नामा। यावज्जीवं। यावज्जीवं। धर्मं शरणं गच्छामि। धर्मं शरणं गच्छामि। अहम् इत्थं नामा। अहम् इत्थं नामा। यावज्जीवं। यावज्जीवं। संघं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। विहरति कनकाद्रौ शाक्यसिंह मुनीन्द्रो अपरिमितसुरसंघैः सेव्यमानो जनौघैः कुवलयदलनेत्रो लक्षणैर्युक्तगात्रो समभवहिततस्थः सर्वलोके हितस्थः। ये देवा सन्ति मेरौ वरकनकमये मण्डले ये च यक्षाः पाताले ये भुजङ्गाः फणिमणिकिरणैर्ध्वस्तसर्वान्धकाराः कैलासे त्रिविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधराद्यास्ते मोक्षं द्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे। आयान्ता श्रोतुकामा असुरसुरनरा सिद्धगन्धर्वनागा यक्षा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा शक्रब्रह्मादिदेवा पूजा पञ्चोपचारै त्रिभुवननमितं मेदिनी दुर्लभोऽयं भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसा तं महायानसूत्रम्। गुरु बुद्धो गुरु धर्मो गुरु संघं तथैव च गुरु वज्रधर श्रीमान् तस्मै श्री गुरुवे नमः। मञ्जुश्रियं जगन्नाथं खड्गपुस्तकधारकं सर्वज्ञफलं दातारं मञ्जुश्रियं नमाम्यहम्। सर्वबुद्धं नमस्यामि, धर्मञ्च जिनभाषितं, संघञ्च शीलसम्पन्नं रत्नत्रयं नमोस्तुते। थौं गुँला पर्वया लसताय् नेपाल वज्रयान महाविहार व बोधि टेलिभिजनया संयुक्त ग्वसालय् जुयाच्वंगु वज्रयान गुँला धर्मदेशना ज्याझ्वलय् धर्मश्रवण यायेत बिज्यानाच्वंपिं सकल कल्याण मित्रपिन्त जिं वन्दना यानाच्वना। थौंया विषय खः गोदां सफू वा नवग्रन्थ सूत्र मध्ये छगू सफू समाधिराज सूत्र। भगवान बुद्धं बोधि ज्ञान लाभ याये धुंकाः 45 वर्ष तक निरन्तर धर्मदेशना याना बिज्यात। थथे भगवान बुद्धं गुलि नं धर्मदेशना यानाः उपदेशत बिया बिज्याःगु दु, व दक्वं उपदेशयात विभिन्न कथं ब्वथलातःगु दु। उपदेशयात 84,000 स्कन्ध नं धाइ, त्रिपिटक नं धाइ। सूत्र, गेय, वैयाकरण, गाथा, उदान, इतिवुत्तक, जातक, अद्भुत धर्म व वैपुल्य धकाः नवांग व द्वादशांग प्रवचन नं धाइ। श्रावक यानय् दीघ निकाय, अंगुत्तर निकाय व मज्झिम निकाययात सूत्र देशना धकाः धयातल। महायानय् विभिन्न सूत्रत मध्ये थ्व समाधिराज सूत्रयात सूत्र देशना धकाः धयातल। आःतकया अनुसन्धानय् दशमय् पुलांगु संस्कृत ग्रन्थ धइगु लोकोत्तरवादी महासांघिक निकायया विनय पिटक महावस्तु खः। व धुंकाः ललित विस्तर, सद्धर्म पुण्डरीका आदियात च्वयेगु यात। थथे च्वयेगु क्रमय् समाधिराज सूत्रयात नं च्वल। थ्व ग्रन्थ गुबलय् रचना जुल धइगु आः तक नं छगू अनुसन्धानया हे विषय तिनि। आः तक प्राप्त जूगु मध्ये छैठौं शताब्दीया समाधिराज सूत्र दशमय् पुलांगु व पूर्ण रूपं च्वयातःगु ग्रन्थ खः। थ्व संस्कृत भाषां दु। अय्‌सां आचार्य चन्द्रकीर्तिया माध्यमिक वृत्त व आचार्य शान्तिदेवया शिक्षा समुच्चयलय् थ्व ग्रन्थया उद्धरण कयातःगु खने दु। अथें तुं चौथौं शताब्दीया आचार्य असंगं नं थःगु महायान संग्रहलय् थ्व ग्रन्थयात उल्लेख यानातःगु दु। अय्‌जुयाः थ्व ग्रन्थ ईसाया प्रथम शताब्दीपाखे रचना जुल जुइ धकाः विभिन्न विद्वान व अनुसन्धानकर्तापिसं धयाच्वंगु दुसा छथ्वः विद्वानपिसं ईसाया 148 पाखे चाइनिज भाषां अनुवाद जुइ धुंकूगु धकाः धयाच्वंगु दु। तर थ्व खँ आः तक नं विवाद हे तिनि। अय्‌सां ओडिशाया छम्ह भारतीय भिक्षु नरेन्द्र यशसं सन् 557य् पूर्ण रूपं चाइनिज भाषां अनुवाद यानातःगु आधारय् थ्व ग्रन्थ पाँचौं छैठौं शताब्दी न्ह्यः हे रचना जूगु जुइ धकाः झीसं अनुमान याये फु। थ्व ग्रन्थयात विभिन्न भाषां अनुवाद यानातःगु थथे दु। नरेन्द्र यशसं पूर्ण ग्रन्थ चाइनिज भाषां अनुवाद यानातःगु जुल। सन् 420 निसें 479 सिक्सया कुंगः अपूर्ण रूपं चाइनिज भाषां अनुवाद यानातःगु जुल। सन् 148य् नगान सेक्कानसं थ्व ग्रन्थयात अपूर्ण रूपं चाइनिज भाषां अनुवादित यानातःगु धइगु विद्वान रेगामेया कथन दु। नवौं शताब्दीपाखे शैलेन्द्र बोधि व धर्मताशीलं टिबेटन भाषां अनुवादित यानातःगु जुल। सन् 1941य् डाक्टर नलिनाक्ष दत्तं संस्कृत भाषां अनुवादित यानातःगु जुल। अथें तुं अंग्रेजी भाषां लुइज ओ गोमेज व जोनाथन ए सिल्कं सन् 1989 न्ह्यःनेयागु प्यंगू अध्याय प्यंगू परिवर्त यानातःगु जुल। जोन रोकवेलं चौथौं, छैठौं, सातौं व नवौं परिवर्त, मार्क ताजं सन् 1972य् 11औं परिवर्त, कोन्स्ट्यान्टी रेगामे सन् 1990 आठौं, 19औं व 22औं परिवर्त, खेतला रेगामे चाइनिज, संस्कृत व टिबेटन भाषायागु अनुवाद यायेत स्वःगु खः। तर पोल्यान्डय् जूगु दोस्रो विश्वयुद्धयागु प्रभावया कारणं पूवंके मफुगु धकाः धाइ। पिटर ए रोबर्ट्स सन् 2018य् अंग्रेजीं अनुवाद यानातःगु खः। थ्व ग्रन्थय् गहन बौद्ध दर्शन, व छम्ह बोधिसत्त्वपिंके दयेमाःगु उच्चतम चरित्रत दुथ्याकातःगु कारणं महायान सम्प्रदाय दुने थ्व सूत्रयात तःजिगु आदर व सम्मान बियातःगु दु। थ्व सूत्र दुने चन्द्रप्रभ कुमारयात भगवान बुद्धं सर्वधर्म समता विपञ्चिता सम्बन्धी व्याख्या यानातःगु कारणं चिनी भाषां अनुवादित जूगु ग्रन्थय् व आचार्य शान्तिदेवं स्वयं थ्व ग्रन्थया नां समाधिराज सूत्र धकाः मधासे चन्द्रप्रदीप सूत्र धकाः धयातल। आचार्य प्रज्ञाकरं थ्व ग्रन्थया नां सर्वधर्म स्वभाव समता समाधिराज धकाः धयातल। डाक्टर पी.एल. वैद्य अनुसारं चन्द्रप्रदीप सूत्र मूलतः अति तःधंगु ग्रन्थ जुइमाः। अले आः दुगु समाधिराज सूत्र थ्व चन्द्रप्रदीप सूत्रया छगू अंश जक जुइमाः। प्रोफेसर रामशंकर त्रिपाठी अनुसारं थ्व ग्रन्थ माध्यमिक दर्शनयात पुष्टि यानाच्वंगु दु। छाय् धायेबलय् सर्वधर्म समताया अर्थ शून्यता खः, गुगु छगू प्रतीत्य समुत्पाद हे खः। थ्व ग्रन्थया प्रारम्भय् बोधिसत्व चन्द्रप्रभ कुमारं भगवान बुद्धयाके धर्म विषयलय् अनेक प्रश्न याइ। भगवान बुद्धं थ्व प्रश्नया उत्तरय् दक्वं गुण लाभ यायेत झीके छगू हे गुण जक दयेमाः। व छगू गुण धइगु बोधिसत्वयाके दक्व प्राणीप्रति समचित्त, हितचित्त, अप्रतिहतचित्त व अविषमचित्त दयेकेमाः। आः थन समचित्त धइगु दक्वप्रति समान दृष्टि स्वयेगु खः। हितचित्त धइगु दक्वप्रति हित यायेगु चित्त दयेकेगु खः। अप्रतिहत चित्त धइगु आलस्य मयायेगु, शंका उपशंका मयायेगु, चित्त अस्थिर मयायेगु आदि खः। अविषम चित्त धइगु कर्पिन्त मभिंगु, मखुगु मयायेगु खः। थज्याःगु चित्त सुनां तइ व बोधिसत्वपिसं सर्वधर्म स्वभाव समता विपञ्चित समाधि लाभ याइ। थ्व हे प्रसंगय् बोधिसत्वं सर्वधर्म स्वभाव समता धाःगु छु धकाः प्रश्नया उत्तरय् भगवान बुद्धं काय संवर, वाक संवर व चित्त संवर हे सर्वधर्म स्वभाव समता खः धकाः आज्ञा जुया बिज्यात। अय् धइगु थःगु शरीर, वचन व मनयात परिशुद्ध यायेगु प्रक्रिया हे खः। सर्वधर्म स्वभाव समता खः धकाः आज्ञा जुया बिज्यात। अय् धइगु शरीर, वचन व मनयात परिशुद्ध यायेगु प्रक्रिया हे सर्वधर्म स्वभाव खः। अले धया बिज्यात, आलम्बनयात तापाका छ्वयेगु, पञ्चस्कन्धयात थुइकेगु, धातु आयतन, अय् धइगु लः, मि, फय्, चाया खँ थुइकेगु, तृष्णा व घृणायात मदय्का छ्वयेगु, अनुत्पाद ज्ञानयात साक्षात्कार यायेगु आदि स्वसः विषययात सर्वधर्म स्वभाव समता धाइ धकाः व्याख्या याना बिज्यात। उपाय कौशल्य अपनय् यानाः बोधि ज्ञान लाभ यायेगु, एकान्तय् वनाः धर्म अभ्यास यायेमाःगु आदि खँत थ्व ग्रन्थय् उल्लेख यानातःगु दु। थुकी दुने बुद्धं बारम्बार यक्व यक्व कल्प न्ह्यः अनन्त पटक थः व मेपिं तथागतपिन्सं बोधि ज्ञान लाभ यायेगु लागि थ्व हे सूत्रयागु धर्म अभ्यास याना वयागु खँ दुथ्याकातःगु दु। ग्रन्थ दुने बुद्धं थाय् थासय् भविष्यय् थ्व ग्रन्थयात मनूतय्सं निन्दा व अस्वीकार याइगु, शील समाधि प्रज्ञायात अवलम्बन मयाइगु, मनूतय्गु काय वाक् चित्त अशुद्ध जुइगु आदि धकाः भविष्यवाणी यानातःगु दु। अज्याःगु समयलय् नं थ्व ग्रन्थया भावार्थ थुइकूसा बोधि ज्ञान लाभ याये फइ धकाः धयातया बिज्याल। विचलित जुयाच्वंपिं सकल प्राणीपिन्त सद्धर्मय् हानं दुथ्याका तये फइ धकाः आज्ञा जुया बिज्यात। थ्व ग्रन्थ धारणया पुण्य अमिताभ बुद्धया सुखावती भुवनय् बास लाइगु, अनन्त तथागतया दर्शन दइगु, अविरति भूमि जन्म कयाः अक्षोभ्य तथागतया दर्शन याये दइगु, मैत्री बुद्धया धर्म देशना न्यने दइगु आदि धकाः थ्व ग्रन्थया गुणयात वर्णन व प्रशंसा यानातःगु दु। आः झी थ्व सूत्र दुने छु छु दु धकाः दुवाला स्वये। समाधिराज सूत्र 42 परिवर्त अथवा 42 अध्याय दुथ्याकातःगु दु। आः थ्व दक्वं वर्णन यायेबलय् झीत समय नं साथ बी मखु। अय्जुयाः आः छुं भचा अध्याय जक झीसं व्याख्या यायेगु जुइ। समाधि अभ्यास याइपिं बोधिसत्त्वपिसं तथागतपिनिगु न्ह्याबलें पुष्पादि तयाः पुजा यानाच्वनेमाः। पुजा यायेबलय् तथागत नं शून्य, थः नं शून्य, कर्म विपाक नं शून्य धकाः पुजा याःसा याकनं बुद्धत्व लाभ जुइ। थज्याःपिं बोधिसत्त्वपिसं व्यवहारय् ला जि, जिगु धयाच्वंसां पञ्चस्कन्धयात शून्य हे खनाच्वनी। थः सीगु व जन्म जूगु धइगु छगू मायाजाल जक खनाच्वनी। न्ह्याबलें ह्रीं व अपतर्पा धारण यानाः श्रावक व प्रत्येक बुद्ध यानय् मन मतसे बोधिसत्त्व चर्या यानाः च्वनी धकाः ग्रन्थया छैठौं अध्याय समाधि परिवर्तय् वर्णन यानातःगु दु। बोधिसत्त्वपिंके स्वंगू प्रकारया क्षान्ति दय्केमाः। म्वाः मरुगु खँ मल्हायेगु, सुं नाप मल्वायेगु, दक्वं मायाजाल खंकेगु आदि पहिलागु क्षान्ति खः। समथ समाधि च्वनाः चित्तयात कम्पित मयासें विपश्यना द्वारा चित्त स्थिर यायेगु दोस्रोगु क्षान्ति खः। झिगू दिशाय् नं, अय् धइगु प्यंगू दिशा, प्यंगू विदिशा, च्वय् व क्वय् यक्व बोधिसत्त्व बुद्धपिं निर्माण यानाः दक्वबनं धर्म देशना याके बियाः प्राणीपिनिगु सुखहित याके फइगु स्वंगूगु क्षान्ति खः। थज्याःगु स्वंगू प्रकारया क्षान्ति दुपिं बोधिसत्त्वपिन्त बुद्धत्व दुर्लभ जुइ मखु धकाः 7औं अध्याय त्रिक्षान्त्यवतार परिवर्तय् उल्लेख यानातःगु जुल। अभावसमुद्गत सर्वधर्मा, अय् धइगु दक्व वस्तु अभावद्वारा जक उत्पन्न जुइगु धइगु प्रज्ञा दत कि छुं नं वस्तुप्रति मोह दइ मखु धकाः भगवान बुद्धं तथागत अभावसमुद्गतया बारे वर्णन 8औं अध्याय अभावसमुद्गत परिवर्तय् उल्लेख यानातल। सुनां दक्व वस्तु मायाजाल खनी, इन्द्रजाल खनी, लखय् खने दइगु प्रतिबिम्ब जक खनी, उइके राग, द्वेष, मोह आदि दइ मखु। गम्भीर धर्म क्षान्ति लाभ जुइ। पञ्च इन्द्रिय भ्रम जक उत्पन्न जुइगु खः। अय्‌जुयाः प्यंगू स्मृति प्रस्थान अय् धइगु शरीरयात स्मरण यानाच्वनेगु, सुखादि वेदना स्मरण यानाच्वनेगु, संस्कृत असंस्कृत धर्म स्मरण यानाच्वनेगु, थःगु चित्त दुने राग दु वा मरु स्मरण यानाच्वनेगु खः। चार ध्यान अय् धइगु प्रथम ध्यानंनिसें चतुर्थ ध्यान तक। अले चतुर आर्य सत्ययात खंकाः शीलय् च्वनाः जि, जिगु धइगु भावना त्वःतेमाः। थ्व धर्मदेशना ग्रन्थया 9औं अध्याय गम्भीर धर्म क्षान्ति परिवर्तय् उल्लेख यानातःगु दु। छुं नं वस्तुया नां दइ मखु, अर्थात् अनामका सर्वधर्मा। अले छुं नं वस्तु वा धर्मया लक्षण दइ मखु धकाः थुइकेगु हे यथाभूत ज्ञान खः। सुं मनुखं कर्पिसं धाःगु भरय् ब्वाँय् ब्वाँय् जुइ मखु, वं हानं गर्भवास याइ मखु। जब दक्वं वस्तु उत्पन्न जूगु नं मखु, जन्म जूगु नं मखु धइगु ज्ञान जुइ, उइत जाति स्मरण जुइ। उयागु छेँय् गुबलें पारिवारिक कलह जुइ मखु। दक्वं धर्म शून्य धकाः थुल कि भवचक्रय् चाःहिले माली मखु, दुःख निरोध जुइ। छुं नं वस्तुया नां धइगु दइ मखु धकाः थुल कि झीके दुगु पुलांगु ज्ञान यानि संज्ञा दइ मखु धकाः ग्रन्थया 11औं अध्याय सूत्रधारण परिवर्तय् वर्णन यानातःगु जुल। चित्तया गुण निस्वभाव जुइ। दक्वं वस्तुया गुण निस्वभाव जुइ। अले बुद्धया गुण नं निस्वभाव व अरूप्य जुइ धकाः निस्वभावया वर्णन अध्याय 12 समाध्यनुशिक्षा परिवर्तय् यानातःगु जुल। सम्यक सम्बोधि लाभ याइपिं बोधिसत्त्वपिसं दक्वं वस्तु अणु परमाणु बने जूगु थथे कण कणयात ब्वथला यंकल कि अन छुं नं दइ मखु, थ्व हे समाधि खः, थ्व हे सर्वधर्म समता खः। छुं नं धर्मयात शब्दं जक बोध याइगु खः। तर व शब्द आफै वस्तु वा धर्म मखु, व ला छगू प्रतिध्वनि व आकाश तत्त्व समान जक खः धकाः ग्रन्थया 13औं अध्याय समाधि निर्देश परिवर्तय् वर्णन यानातःगु जुल। भगवान बुद्धयागु थन्याःगु गहन दर्शनयुक्तगु धर्मदेशना न्यनाः चन्द्रप्रभ कुमारं पुण्यानुमोदना यानाः बोधिचित्तोत्पाद यानाः थःम्हेस्यां नं सकल प्राणीपिनिगु उद्धार याये फये धकाः बुद्धो भवेयो जगतो हिताय धकाः बुद्धयाके बिन्ति यासेंलि भगवान बुद्धं मुसुक्क न्ह्यला बिज्यात। अले मैत्रेय बोधिसत्वं भगवान बुद्ध न्हिलागु कारण छु खः धकाः बिन्ति यात। थ्व प्रश्न न्यनाः भगवान बुद्धं धया बिज्यात कि, चन्द्रप्रभ, थ्व हे राजगृहलय् लाखौं बुद्धपिंके थ्व समाधिया बारे प्रश्न याये धुंकल। चन्द्रप्रभं लिपा यक्व यक्व कल्प तक थ्व समाधिया व्याख्या यानाः यक्व बुद्धपिनिगु दर्शन याइगु, उइत देव, नाग, यक्षपिसं पुजा याइगु, अन्त्यय् चन्द्रप्रभ, विलोमप्रभ तथागत जुइगु भविष्यवाणी याना बिज्याःगु खँ सूत्रया अध्याय 14औं स्मित सन्दर्शन परिवर्त व अध्याय 15 स्मित व्याकरण परिवर्त यानातःगु जुल। समाधिराज सूत्र धारण याइपिं मनूतय्गु प्यंगू प्रकारया गुण दइ। व खः, मारयात दमन याये फइ, अनन्त प्रतिभायुक्तम्ह जुइ, अनन्त प्रज्ञायुक्तम्ह जुइ, अले प्रखर वक्ता जुइ। नापं स्मृति बल, धारणी बल व प्रज्ञा बलं युक्तम्ह जुइ। थ्व सूत्र धारण मयाइपिं परस्त्री लगे जुइ, धर्मप्रति वितृष्णा जुइ, जि, जिगु धइगु संकुचित विचारय् डुबे जुइ धकाः वर्णन 8औं अध्याय समाध्यनुपरिवर्णन परिवर्तय् यानातःगु जुल। शरीर व जीवनप्रति आसक्त मजुइगु हे समाधि लाभ यायेगु खः। तथागतया काय रूपकाय मखु, धर्मकाय खः। तथागतया काय प्रपञ्चरहितगु, अकल्पनीयगु, क्लेशं मुक्तगु खः। तथागतया काय शून्यता समानगु, 32 लक्षणं युक्तगु व बोधि ज्ञान काय खः। छु वस्तु अकल्पनीय जुइ, उकिया प्रमाण दइ मखु। अय्जुयाः तथागतया धर्मकाय आकाश तत्व समान अप्रमाण व अकल्पनीय खः। थथे तथागतया धर्मकाय दर्शन यायेत थ्व धर्म समाधिराज सूत्र धारण यायेमाः धकाः थ्व ग्रन्थया तथागत काय निर्देश परिवर्तय् अध्याय 22औंलय् वर्णन यानातःगु जुल। पञ्चस्कन्ध अय् धइगु रूप, वेदना, संज्ञा, संस्कार व विज्ञान स्कन्धयात बोधिज्ञान व तथागत स्वयं खः धकाः खंकेमाः। सुनां पञ्चस्कन्ध व पञ्चविषयया स्वभाव छगू हे खनी, वं शून्यता खनी, अले निर्वाण नं खनी। थुगु कथंया धर्मदेशना अध्याय 24 प्रतिसंविदवतार परिवर्तय् यानातःगु जुल। अध्याय 36 क्षेमदत्त परिवर्तय् भगवान बुद्धं चन्द्रप्रभ कुमारयात आज्ञा जुया बिज्यात कि, असंख्य कल्प न्ह्यः घोषदत्त नांया छम्ह तथागत दयाच्वन। वसपोलया निर्वाण धुंकाः श्री घोष नांया राजा वसपोल तथागतया 84,000 धातुयात गर्भचैत्य दय्‌काः पुष्पादि पुजा यानाच्वन। राजायागु अनुरोधय् सकल भिक्षुपिसं शतपारमिताया संगायन यानाच्वंगु नं जुल। सकल उपासक उपासिकापिं एकचित्त जुयाः धर्म श्रवण यानाच्वन। चिभाःया छचाःखेरं देवामत आदि च्याकातल। उगु उत्सवय् छम्ह युवा बोधिसत्व भिक्षु क्षेमदत्तया मनय् थः नं चिभाःया पुजा याये धकाः प्रीति सौमनस्य उत्पन्न जूसेंलि उपस्थित सकल उपासक उपासिकाया न्ह्यःने वनाः ल्हातय् चीवरं बेरय् यानाः चिकंलय् थुनाः चिभाःया न्ह्यःने थःगु ल्हाः च्याकल। व च्याःगु ल्हाःया तेजं अन मेगु च्यानाच्वंगु दक्वं देवामत आदिया तेज निस्तेज जुयावन। क्षेमदत्तया धर्मप्रति श्रद्धा व ल्हाः च्यानाच्वंगु खनाः स्वयाच्वंपिं सकल भावविह्वल जुयाः मिखां ख्वबि वय्‌कल। थथे दक्वं ख्वःगु खनाः क्षेमदत्तं धैर्य व गम्भीर जुयाः थुपिं सकल छाय् ख्वयाच्वंगु महाराज धकाः श्री घोष राजायाके बिन्ति याना बिज्यात। राजां, हे बोधिसत्व, छपिनिगु धर्मप्रति श्रद्धा, छपिनिगु चित्त, छपिनिगु क्षान्ति व छपिनिगु महावीर्ययात जिमिसं नमस्कार याना धकाः धया बिज्यात। अले क्षेमदत्तं धया बिज्यात, हे महाराज, यदि भिक्षुया शील भंग जूसा जक अंगहीन जुइगु खः, जाबो थ्व ल्हाः मदयां गुबलें नं अंगहीन जुल धाइ मखु। सुनां दक्व धर्म शून्य खः धकाः खनी, थज्याःगु भौतिक अंग याउँक त्यागे। शून्यता ज्ञान कथं थ्व ल्हाः धइगु नं मरु, क्षेमदत्त धइम्ह नं मरु, अले थ्व जिं नवानाच्वनागु शब्द धइगु नं मरु। थुलि धायेगु हे मात्रं क्षेमदत्तया च्याये धुंकूगु ल्हाः हन्नं दयावल। अले भगवान बुद्धं आज्ञा जुया बिज्यात। व क्षेमदत्त बोधिसत्व मेपिं सुं हे मखु, जि स्वयं हे खः। राजा श्री घोष मैत्रेय बोधिसत्व स्वयं खः। अले भगवान बुद्धं थथे धया बिज्यात, श्रुत्वा सूत्रमिदं विद्वान् समलेखगुणदर्शनं कायप्रेम न कुर्वीत इह धर्मे सुशिक्षित। अर्थात् सद्धर्म शिक्षा दुपिं विद्वानया कष्टकर जीवनयात नं गुणया रूपय् क्यनीगु थ्व समाधि सूत्र न्यनाः शरीरप्रति अशान्ति व मोह त्याग यायेगु उचित जुइ। आः थज्याःगु कथं धर्मप्रति थःगु श्रद्धा प्वंकेगु लागि थथे थःगु अंग त्याग यायेगु थ्व सूत्र व मेमेगु सूत्रय् नं उल्लेख जुयाच्वंगु कारणं तिबेटय् थःगु पतिं च्याकाः पुजा यायेगु चलन आः तक नं विद्यमान दुगु खँ पिटर ए रोबर्ट्सं अंग्रेजी भाषां अनुवाद यानातःगु 84,000 धाःगु ग्रन्थय् उल्लेख यानातःगु दु। थथे उच्चतम चरित्र, गुण व गहन बौद्ध दर्शन दुथ्याकातःगु कारणं महायान दुने थ्व सूत्रयात तःधंगु आदर बियातःसेंलि अन्तर्राष्ट्रिय क्षेत्रय् नं थ्व सूत्रयात मान सम्मान बियाः विभिन्न भाषां अनुवाद यानातःगु खः। आः नेपाल मण्डलय् थ्व सूत्र व मेमेगु महायानी सूत्रत गुबलय् प्रवेश यात धइगु खँ ला छगू अनुसन्धानया विषय तिनि। अय्‌सां परापूर्वकालंनिसें आः तक नं गोदां सफू वा नवग्रन्थ धकाः गुंगू सूत्र मध्ये समाधिराज सूत्रयात छगू महत्त्वपूर्ण सूत्रया रूपय् तयादःगु खने दु। नवग्रन्थ धाल कि नेपाल मण्डल दुने विभिन्न महायान सूत्रत मध्ये तःजिगु सूत्रया रूपय् आः तक नं धर्ममण्डलया पश्चिमय् तयाः न्हिं न्हिं श्रद्धापूर्वक पुजा याना वयाच्वनागु दु। खय्‌त ला चीन, जापान आदि देशय् थन्याःगु विभिन्न महायान सूत्र मध्ये छगू जक सूत्रयात आधिकारिक सूत्रया रूपय् कयाः विभिन्न नामं विभिन्न सम्प्रदाय न्ह्याः वनाच्वंगु दु। तर नेपाल मण्डल दुने झी पूर्वजपिसं छगू निगू जक मखु, गुंगू गुंगू हे सफूत आधिकारिक रूपय् कयातःगु धइगु झी पूर्वजपिनिगु बुद्ध धर्मप्रति ज्ञान व श्रद्धा गुलि तच्वः धइगु झीसं अःपुक हे अनुमान याये फु। धर्म यानाः हे संस्कृति व सभ्यता बने जुइगु खः। थथे तच्वःगु धर्मया कारणं झीसं आः तक नं अन्तर्राष्ट्रिय जगतय् नां जायाच्वंगु संस्कृतित हना वयाच्वनागु दु। अय्‌जुयाः झीसं झीगु पूर्वजपिनिगु बुद्ध धर्मप्रति श्रद्धा व ज्ञानयात न्ह्याबलें न्ह्याबलें यक्व यक्व कृतज्ञ जुयाः नमन यानाच्वनेमाः। थुलि धासेंलि थौंया थ्व समाधिराज सूत्रया धर्मदेशना थन हे क्वचाय्‌काच्वना। भवतु सर्वमंगलम्। आः थौं थथे थ्व प्रवचन न्यनाच्वनागुया पुण्यया कारणं फलं षड्गति नरक प्रेत तिर्यक देव दैत्य मनुष्य खुगू गतिसं च्वंपिं सम्पूर्ण प्राणीपिनि सकसिया मंगल जुइमा धकाः पुण्य परिणाम नं छकः याये। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः।